नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सभी दर्शकों का हमारे चैनल पूनम डीजे में स्वागत है। हमारे स्टूडियो में हमारे छत्तीसगढ़ के जाने माने तीन बड़े शायर मौजूद हैं। आइए, उन सभी से आपका मुलाकात करवाते हैं। आइए, सबसे पहले हम आपको आज के हमारे पहले शायर से मिलाते हैं, जिनको मैं शायरी के साथ बुलाना चाहूँगी। बिहाव म काम आथे, तेला किथे पर्रा। सुने हो संगवारी हो, बिहाव म काम आथे, तेला किथे पर्रा। आज आप मन के बीच हावे, तेला किथे मिस्टर बर्रा। अब आज के हमारे दूसरे शायर को बुलाना चाहूंगी। हर काम म जेन करथे झोर झोर। सुने हो संगवारी हो, हर काम म जेन करथे झोर झोर, ओकर नाम है मिस्टर ढोल ढोल। ताली बजाओ। ये कोई नहीं है। अब मैं आपके सामने तीसरे शायर को बुलाना चाहूंगी। टूरा मन के दिल म जेन करथे घायल, टूरा मन के दिल म जेन करथे घायल, ओकर नाम है मिस ब्यूटी क्वीन पायल। आवा संगवारी हो, हमर शायर मन से शायरी सुनबो। बोला कहा थे, बोलना। बोलना, तोला कहा थे। संगवारी हो, शुक्र करो। वाह, वाह। शुक्र करो कोई मेरी मुमताज नहीं। ना हर गली में ताज महल होता है। क्या बात है। अबे तोर घर में सेप्टिक ल त बनवा ले, तोर घर के मन सब लोटा धर के खेत डहर जाथे, ओकर बाद गली गली ताजमहल बनवाबे। अरे, अरे यार, सब आदमी के बीच में ते कार बेइज्जती कराथस बे मोर। ते बेइज्जती कराच के लिए बोलथस। अरे ते जानथस, ते जानथस, सब झन ला काबर देखाना चाहथस यार? तोर वास्तव में एक आदत रख दी है गो, सब झन के बीच में बोलथे, ऐसे नहीं लगना चाहिए था तो ना, कोई करा ना। मैडम, ते शायरी सुना ना। अब मैं सुनाऊं का सर जी? नहीं, लो ना। लो ना, आप मन एक घाव सुनाओ। ठीक है, मैं तो सुनाए बर आए छो, फिर आप मन के इतना बड़ मैडम, जी, जी। आप बर एक शायरी। अच्छा। सफेद सूट पर जब लाल बिंदी लगाती हो, मैडम। अच्छा, अच्छा, आगे। सफेद सूट पर जब लाल बिंदी लगाती हो, खुदा कसम एम्बुलेंस नजर आती हो। ताली बजा। ए मैडम, एक ठो महू कहूँ कहिथों। ऐसे का? हे बेदर्द सनम, हे बेदर्द सनम, तेरी यादों में। अर्ज किया है, अर्ज किया है, अर्ज किया है। अभी नहीं बोलना है, शायरी शुरू करने से पहले बोलना है। मैडम, एला समझा दे रहा, बीच में ना पुटुर पुटुर झन लगाए ना। हाँ, हाँ, ठीक है, मैं बोल देती हूँ। ऐसे का? ते बोल, ते बोल। हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। क्या? हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। माँ कसम, तेरे थोथने को जितने भी राजनांदगांव के खसवा कुकुर चाटे, कुकुर। महू एक कन एकर लिए बोलते हूँ। ओखर लिए? हाँ। बोल, बोल, बोल। सुन ना, हाँ। आप ही मन के लिए बोलूँ। हाँ। आप मन ह बुरा मत मानो। नहीं, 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 नहीं मानो, बोल, बोल, बोल। बोलो। हाँ, हाँ, बोल, बोल, बोल। अंगूठी में नगीना रथे, सुनत हस? रहिथे वो। रथे ना? रहिथे, महू का। रहिथे ना जी। हाँ। अंगूठी में नगीना रथे, ओला नगीना कथे। अंगूठी में नगीना रथे, ओला नगीना कथे। अउ तोर जइसे मन ला भारी कुत्ता कमीना कथे। वाह! कइसे लगिस? वाह! वाह! ले मैडम, ले। महूँ बोलहूँ, एकरेच बर बोलहूँ, एकरेच बर। सुन, ते अपन आप ला अतना स्मार्ट झन समझ, ये तोर भूल हे। ते अपन आप ला स्मार्ट समझथस, ये तोर भूल हे। तोर से अच्छा तो बेशरम के फूल हे। मैं ओकर इंतजार करत रहे हूँ, मैं ओकर इंतजार करत रहे हूँ। ते इंतजार करते रहि गे, कोनो दूसर पटा के ले गे। चुप ना बे, बीच में भांजी मत मारे कर, नहीं फिर मोर से बुरा कोई नहीं होही। बीच में काबर बोलथस ते बे? महूँ बोलहूँ एक ठन अउ। तोर बर, ध्यान से सुनबे मैडम। हाँ। चांद अधूरा हे चांदनी के बिना, चांद अधूरा हे चांदनी के बिना, दिया अधूरा हे बाती के बिना, वइसने महूँ अधूरा हूँ तोर बिना। बोल ना। सिर्फ तोर लिए। बोल, बोल। चांद चांदनी से होथे, सितारों से नहीं। हाँ। सुनत हो ना? हाँ। चांद चांदनी से होथे, सितारों से नहीं। प्यार आप मन जैसे होथे, एकर जैसे में नहीं। कैसे लगे? एकदम मस्त। अरे हाँ मैडम, ये मन शायरी बोले बर आहे या इश्क मोहब्बती करे ला आहे? शांत रहिए, शांत रहिए, बैठ जाइए, बैठ जाइए, एक एक करके बोलिए। हाँ, हाँ। लाल रंग के साड़ी में सोनहा कलर के पट्टी, लाल रंग के साड़ी में सोनहा कलर के पट्टी। जब ले तुम दोनों झन ला देखे हूँ ना, मोला जोर से लग गे टट्टी। तमाशा है, ऐसे स्टूडियो में आके ऐसे गंदी बातें नहीं करते। शांत बैठिए, शांत बैठिए। हमारे स्टूडियो में आए, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। अब मिलते हैं छोटे से ब्रेक के बाद। सड़े हुए दांतों एवं मुंह के भकरैन बदबू को दूर भगाने के लिए हमेशा उपयोग कीजिए बम्हरी लकड़ी की दतुन। अगर किसी इंसान को खांसी हो, खखोड़ी हो, मलेरिया हो, टीबी हो, कैंसर हो, कृपया करके आप पशु चिकित्सालय में जाके संपर्क कर सकते हैं। दरवाहा भाइयों के लिए खुशखबरी, इस वर्ष महुए की फसल अधिक होने के कारण देसी दारू के रेट में गिरावट आ सकती है। यह जानकारी फसल उद्योगपति पी के एक घोंडे ने विज्ञप्ति में दी।